छत्तीसगढ़ राज्य के वित्त मंत्री अउ रायगढ़ विधायक ओपी चौधरी हर लोकसभा चुनाव संपन्न के बाद में विधानसभा क्षेत्र के गांव अउ ग्रामीण संग में जनसंपर्क भेंट वार्ता करे बर रायगढ़ के कोड़ातराई गौंटिया परिवार के नारायण चौधरी के छोटे पुत्र शिक्षक नरेश चौधरी के अकस्मात निधन के बाद निवास स्थान में जाकर के शोकाकुल परिवार संग में भेंट मुलाकात कर हालचाल ल घलो अवगत होइस हे। तो वही मेर ग्राम कोड़ातराई के पूर्व मंडल अध्यक्ष, पूर्व जिला भाजपा कार्यकर्ता मंत्री श्री सत्येंद्र सिंह के लंबी स्वास्थ्य ग्रसित स्थिति ला देख सत्येंद्र सिंह के निवास स्थान में पहुंचिस हे, जहां शारीरिक अवस्था के हालचाल ला घलो जानिस हे, जहां सत्येंद्र सिंह ला उचित स्वास्थ्य उपचार करे के मार्गदर्शन ला घलो बताइस हे, जहां स्वास्थ्य जल्द से जल्द स्वस्थ होए के मनोकामना ला घलो परिवारजन संग में भेंट मुलाकात कर अवगत करिस हे।